जय हो जितवानन गोसाई। एगो गांव में लड़की रहली, उनकर नाम रहे मसमासो। त एगो राजा रहले गांव के, उ जग ठनले रहले। बारिश उरिश खूब होत रहे त कहले नु कि घोषणा करा देले रहले कि जे हमारा जग में गेहूं ना धो पिसा के लाई, ओकरा के गांव से निकाल दिहल जाई। सब लोग अपन गेहूं धोला। मसमसिया जब सोचस कि गेहुआ धोली, खूब गरज गरज के बादल उदल बरसे लागल। अब इन त कहले कि राजा त गांव से निकाल दिहे। त कहली भगवान से नु कि ये भगवान, खूब घाम उगा द, हम गेहूं सुखा के दिए तहरा कि एक रात रह। खूब कड़कड़िया भगवान घाम उगा दिहले। गेहूं धो के अपन राजा के जग में दे अली। अब घरे छोड़ के ना पाता हो गई। जब भगवान आवस ताला बंद करके ना पाता, जब भगवान आवस ताला बंद करके ना पाता। का कइले, एक दिन भगवान असही करत गरत, एक दिन, दू दिन, 3 दिन। अब ओकरा बाद का कइले कि उनका दुआरी पर पेशाब कर देला। त खूब सुंदर ठढ़ियवा साग जाम गइल। ठढ़ियवा साग जाम गइल त उ अइली घूम के त कहली नु कि बड़ा सुंदर साग जामल बा, ओकरा के बिहान के बना के खा लेली। खा लेली नु त उनकर पेट में लइका रह गइल। त असही 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 9 महीना बीतल, लइका हो गइल। जब लइका 5 साल के भइल, खेले कूदे जाए त सब लइका अपन कहस बाप किरिया, बाप किरिया। त उहो कहे कि बाप किरिया। त सब संग के लइका कहस ओकरा के ताना दस, बोलस, गाली दस। कहस तोर बाप बारे कि बाप किरिया खाता रे, तोर बाप बारे कि बाप किरिया। ओइजा से लइका रोआ छछनत अपना मतारी भिरी आइल। कहलस कि ए माई, के हमार बाप हटे, तू बताओ। सब लोग बाप किरिया खात रहे, हमहू बाप किरिया खैनी है। सब कहता कि तोर बाप बारे कि बाप किरिया खाता रे, तोर बाप बारे कि बाप किरिया खाता रे। त ले ल, तू बताओ के हमार बाप ह। त बताई के तहार बाप ह। त हाँ, ले ला आम के पलवा, काचा सूता, चल जा ऊपर। जसही लाली उगी नु चाका, वसही घेर लीह। उनके से पूछिह कि के हमार बाप ह। ले आम के पलवा, काचा सूता, चल गइले असही आकाश में। जैसही लाली उगल, असही घेर लेले दूनो हाथ से। त कहले कि हमार चक्का रोके वाला के हव, हमार लाली घेरे वाला के हव। त कहले कि रउए बतावे के बा कि हमार बाप के हटे। आ त तहार बाप त हम ही हई। आ त का करे के बा, त का हमार नाम रही। आ त तहार नाम जितवानन गोसाई आज से हो गइल। जतना जग में, जतना संसार में, जहाँ से कहल सपरी, सबके कह दिया तहरे नाम पर आज के दिन सारा लोग जीवतिया करी। जय हो जितवानन गोसाई। अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब जरूर करब लो, नया बानी त।